गौ रक्षक सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की शोभा यात्रा का वर्णन देखें। जय गौ माता। जय गौ माता। आज अपने गांव कुम्हारा में सत्यवादी वीर तेजाजी महाराज की कथा और नैनी बाई के मायरे का आयोजन रखा गया है। मैं कथावाचक हेमंत महाराज और लक्ष्मण जी हरसोलाव के द्वारा तेजाजी महाराज की कथा का गायन होगा। ये कथा केवल और केवल कुम्हारा के वीर तेजाजी महाराज के मंदिर हेतु और गजानन जी महाराज के मंदिर हेतु किया जाएगा। इस ग्राम में जितनी भी धनराशि आएगी, जो भी सहयोग राशि आएगी, कुम्हारा गांव के तेजाजी महाराज के मंदिर के द्वारा के लिए ही लगेगी, अपितु बाहर 1 रुपया भी नहीं जाएगा। गांव का पैसा गांव के निर्माण में और मंदिर के निर्माण में ही लगेगा। जय गौ माता, जय वीर तेजाजी। तड़के उठियो अळियो लीनो हाथ। आटा वाळो पेर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मां। अरे देवां ने मना देता चाल्या कंवर तेजा ओ। अरे देवां ने मना चाल्या, चाल्या कंवर तेजा ओ। सोगन मनावे बेटो जा। सोगन मनावे बेटो जाट को। गेरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। अरे गेरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। धोकड़ी धोरों में बायो बाजरो। धोकड़िया धोरों में बायो बाजरो। तेजो जी खेत में गया। माता बहन सुनना, बहुत जोरदार सीटी आ रही। तेजो जी री माँ कहर भेज्या कि बेटा तू पहले दिन जावे, चिंता मत करजे, मैं तू जावे लारे भातो भेज देऊं, क्योंकि तने भूख घणी लागे। तेजो जी खेत में गया, दो चार ओळियां निकाली है तो भाता रो टाइम हो गयो। तो तेजो जी घड़ी घड़ी गांव रो जो मार्ग आवे बीं गांव रे मार्ग री तरफ देखे कि माँ कह्यो कि भातो भेजो, माँ कह्यो तो भाभी भातो लेर आवे कि नहीं आवे। और भाभी आई नहीं। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। अब देखिए भाभी आई मोड़ी। गहरो तपियो तावड़ो, गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो भाता री जोवे बाटड़ी। अरे बेल्या मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ। बेल्या मारा भूखा ऊभा रे बावज मारी है। कठे तो लगाई इतरी देर जी। अरे कठे तो लगाई इतरी देर जी। भाभी आई तो थोड़ी नजदीक आई। तेजा जी कह्यो कि भाभी सा, जठे हो वठूं घिर जाओ। दिन बदन आयो और थे भातो हमें लेर आया बेटी री बात। भाभी बोली कि देवर जी, घणो घर में काम रो छाती कूटो है, इतनी बड़ी गवाड़ी है, इतना सारा डांडा है घर में, इतना सारा लोग है, सबरे पीसियो, बनायो, खायो, करियो, जद मोड़ो होगो। तो काई बोली? माता बीने सुनना। अरे मण पीस, माता बीन आप थोड़ा गा लो इसको। मण पीस्यो मण होयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण पायो कंवर तेजा। मण पीस्यो मण होयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण। मणको तो रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। नैन ने छोड़ाई हींडे रोवतो। तो बोले देवर, घर में सबरो काम करती करती, करती करती आई, जित्ते मोड़ो हो गयो, रीस ना करना, जीम ले बेटी। तेजो जी बड़ा तपियोड़ा हा, बोले भाभी, फालतू की पंचायती करने की जरूरत ना, थारो भातो पाछो ले जा। सुबह रो आयोड़ो, दोनों को झगड़ो हो गयो। आई तेजा ने रीस जी, कीनो भाभी पर कोप। भातो पाछो ले जा बावज, तेजो बोल्यो भोप। झगड़ो मामूली नी, तगड़ो हो गयो। दो बोल भाभी कह दिया, दो देवर जी कह दिया। देवर जी चुप, भाभी चुप। भाभी बोल दियो कि ओ देवर, घणी देर री सुन रही हूं थारी बकवास। हुकम चलाणो तो थारो भाई चलावेला, तू कुण है? जीमणो तो जीमो, पड़ियो भातो। अब देखिए, गजब बात हो गई। मां पर क्यों करो, मां पर क्यों करो रीस लोड़ा देवर वो, लावे नी परणी ने बैठी बाप। लावे नी परण्योड़ी बेटी बाप। बेला छोड़ खेतां रे माही तेजो धजाने चालो जी। अरे बेला छोड़ खेतां रे माही तेजो धजाने चालो। बेला छोड़ खेतां रे माही तेजो धजाने चालो जी। बावज रा बोल लागा काम। बावज रा बोल लागा काम जी। दोपारा घरां यां आयो बेटा तेजा ओ। अरे के तो खाटी रे हळ री हाल। तेजो जी बळदिया छोड़ दिन बदणे हूं पहला घर आ गया। तो मां कह्यो कि तेजा पहले दिन ही गयो, थारे शरीर में खोट पड़ गई है, काम करने की नीति ना। तेजो जी आर बिचोणे माथे बिचोणो कर और पहुंच गया। मां को चिंता हुई, बोले कि पहले दिन गयो बेटो और पहले दिन इतनो तो कायर है नहीं, बाहर बात कांई। मां पूछ्यो कि बेटा, कांई होयो? थारो बींजणो निट गयो, थारा बळदिया कोई दौड़ गया, कांई होयो? तेजो जी बोले, मां, पहला तो मने वो बताओ कि म्हारी सगाई कठे करी, ब्याव कठे कियो? वो तो बात कांई हुई? बोले, भाभी रा बोल जो है म्हारे काळजे में चुभे है, जब तक म्हारी परणी ने नी लेर आऊं तब तक पाणी नी पीऊंला। अब देखिए, ये माताएं बहनें भाई लोग बैठे, देवर भोजाई को झगड़ो हर घर में भाई साहब। परिवार टूटता है ना, तो उसका मुख्य कारण यही होता है। हाँ, कई लोग हंस रहे हैं, बोले उनकी खुद की बीती हुई बातें याद कर लो, अपने अपने मन की बात। वहां पर भी यही हुआ। किण म्हारी करी ही सगाई माता जरणी, किण तो परणायो पीळा पोतड़ा, काका बाबा करी ही सगाई बेटा तेजा, मामोसा परणायो पीळा पोतड़ा। ए कठे म्हारो ब्याव, ओ, कठे म्हारो ब्याव। वो जोड़ियो। काका बाबा गांव पनेर, डायमल जी मोटा सेण वो, बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो, थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। बस उसी बात को लेके तेजा जी ससुराल गए। है बाजू बींदणो। कठे तो पड़्यो है बीजू बींदणो। ए कठे तो बांध्या है वेला बोल माता धरणी ओ। कठे तो बांध्या है वेला बोल माता धरणी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। ओ, तड़के उठियो भोर। अळियो लीनो हाथ। आंटा वाळो पेर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मांय। अरे देवां ने मना देता चाल्या कंवर तेजा ओ। अरे देवां ने मना चाल्या, चाल्या कंवर तेजा ओ। सोगन मनावे बेटो जा। सोगन मनावे बेटो जाट को। गेरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। अरे गेरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। धोकड़ी धोरों में बायो बाजरो। धोकड़िया धोरों में बायो बाजरो। तेजो जी खेत में गया। माता बीने सुणना, बहुत जोरदार सीटी आ रही। तेजो जी री माँ कहर भेज्या कि बेटा तू पहले दिन जावे, चिंता मत करजे, मैं तू जावे लारे भातो भेज देऊं, क्योंकि तने भूख घणी लागे। तेजो जी खेत में गया, दो चार ओळियां निकाली है तो भाता रो टाइम हो गयो। तो तेजो जी घड़ी घड़ी गांव रो जो मार्ग आवे बी गांव रे मार्ग री तरफ देखे कि माँ कयो कि भातो भेजो, माँ कयो, तो भाभी भातो लेर आवे कि नी आवे। और भाभी आई नहीं। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। अब देखिए भाभी आई मोड़ी। गहरो तपियो तावड़ो। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो भाता री जोवे बाटड़ी। अरे बेल्या मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ। बेल्या मारा भूखा ऊभा रे बावज मारी है। कठे तो लगाई इतरी देर जी। अरे कठे तो लगाई इतरी देर जी। भाभी आई तो थोड़ी नजदीक आई। तेजा जी कयो कि भाभी सा जठे हो वठूं घिर जाओ। दिन बदन आयो और थे भातो हमें ले रहा है बेटी री बात। भाभी बोली कि देवर जी, घणो घर में काम रो छाती कूटो है, इतनी बड़ी गवाड़ी है, इतना सारा डांडा है घर में, इतना सारा लोग है, सबरे पीसियो, बणायो, खायो, करियो, जद मोड़ो होगो। तो कांई बोली माता बीने सुणना। अरे मण पीस, माता बीन आप थोड़ा गा लो इसको। मण पीस्यो मण होयो कंवर तेजा ओ मण पीस्यो। मण पायो कंवर तेजा। मण पीस्यो, मण पोयो कंवर तेजा ओ मण पीस्यो, मणको तो रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। नैन ने छोड़ाई हींडे रोवतो। तो बोले देवर, घर में सबरो काम करती करती, करती करती आई, जित्ते मोड़ो हो गयो, रीस ना करना, जीम ले बेटी। तेजो जी बड़ा तपियोड़ा हा, बोले भाभी, फालतू की पंचायती करने की जरूरत ना, थारो भातो पाछो ले जा। सुबह रो आयोड़ो, दोनों को झगड़ो हो गयो। आई तेजा ने रीस जी, कीनो भाभी पर कोप, भातो पाछो ले जा बावज, तेजो बोल्यो भोप। झगड़ो मामूली नी, तगड़ो हो गयो। दो बोल भाभी कह दिया, दो देवर जी कह दिया। देवर जी चुप, भाभी चुप। भाभी बोल दियो कि ओ देवर, घणी देर री सुण री हूं थारी बकवास। हुकम चलाणो तो थारो भाई चलावेला, तू कुण है? जीमणो तो जीमो, पड़ियो भातो। अब देखिए, गजब बात हो गई। मां पर क्यों करो, मां पर क्यों करो रीस लोड़ा देवर वो, लावे नी परणी ने बैठी बाप। लावे नी परण्योड़ी बेटी बाप। बेला छोड़ खेतां रे माही तेजो गधां ने चालो जी। अरे बेला छोड़ खेतां रे माही तेजो दरा ने चालो। बेला छोड़ खेतां रे माही तेजो गधां ने चालो जी। बावज रा बोल लागा काम। बावज रा बोल लागा काळजे। दोपारा घरां यां आयो बेटा तेजा ओ। अरे के तो खाटी रे हळ री हाल। तेजो जी बळदिया छोड़ दिन बदणे हूं पहला घर आ गया। तो मां कह्यो कि तेजा पहले दिन ही गयो, थारे शरीर में खोट पड़ गई है, काम करने की नीति ना। तेजो जी आर बिचोणे माथे बिचोणो कर और पहुंच गया। मां को चिंता हुई, बोले कि पहले दिन गयो बेटो और पहले दिन इतनो तो कायर है नहीं, बाहर बात कांई। मां पूछ्यो कि बेटा कांई होयो, थारो बींजणो निट गयो, थारा बळदिया कोई दौड़ गया, कांई होयो? तेजो जी बोले, मां, पहला तो मने वो बताओ कि म्हारी सगाई कठे करी, ब्याव कठे कियो? वो तो बात कांई हुई? बोले, भाभी रा बोल जो है म्हारे काळजे में चुभे है, जब तक म्हारी परणी ने नी लेर आऊं तब तक पाणी नी पीऊंला। अब देखिए, ये माताएं बहनें भाई लोग बैठे, देवर भोजाई को झगड़ो हर घर में भाई साहब। परिवार टूटता है ना, तो उसका मुख्य कारण यही होता है। हाँ, कई लोग हंस रहे हैं, बोले उनकी खुद की बीती हुई बातें याद कर लो, अपने अपने मन की बात। वहां पर भी यही हुआ। किण म्हारी करी ही सगाई माता जरणी, किण तो परणायो पीळा पोतड़ा, काका बाबा करी ही सगाई बेटा तेजा, मामोसा परणायो पीळा पोतड़ा। ए कठे म्हारो ब्याव, ओ, कठे म्हारो ब्याव करायो माता जरणी ओ, किण गोर सूं हथ लेवो जोड़ी। काका बाबा। बीकानेर, रायमल जी मोटा सेण वो, बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो, थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो, थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। बस उसी बात को लेके तेजा जी ससुराल गए। है बाजू बीजणो। कठे तो पड़्यो है बीजू बीजणो। ए कठे तो बांध्या है वेला बोल माता धरणी ओ। कठे तो बांध्या है वेला बोल माता धरणी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। ओ, तड़के उठियो हो। हळियो लीनो हाथ। आंटा वाळो पेर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मां। अरे देवां ने मना देता चाल्या कंवर तेजा ओ। अरे देवां ने मना चाल्या, चाल्या कंवर तेजा ओ। सोगन मनावे बेटो जा। सोगन मनावे बेटो जाट को। गेर्या बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। अरे गेर्या बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। धोकळी धोरों में बायो बाजरो। धोकळिया धोरों में बायो बाजरो। तेजो जी खेत में गया। माता बहन सुनना, बहुत जोरदार सीटी आ रही। तेजो जी री माँ कहर भेज्या कि बेटा तू पहले दिन जावे, चिंता मत करजे, मैं तू जावे लारे भातो भेज देऊं, क्योंकि तने भूख घणी लागे। तेजो जी खेत में गया, दो चार ओळियां निकाली है तो भाता रो टाइम हो गयो। तो तेजो जी घड़ी घड़ी गांव रो जो मार्ग आवे बी गांव रे मार्ग री तरफ देखे कि माँ कह्यो कि भातो भेजो, माँ कह्यो तो भाभी भातो लेर आवे कि नहीं आवे। और भाभी आई नहीं। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। अब देखिए भाभी आई मोड़ी। गहरो तपियो तावड़ो, गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो भाता री जोवे बाटड़ी। अरे बेल्या मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ। बेल्या मारा भूखा ऊभा रे बावज मारी है। कठे तो लगाई इतरी देर जी। अरे कठे तो लगाई इतरी देर जी। भाभी आई तो थोड़ी नजदीक आई। तेजा जी कह्यो कि भाभी सा जठे हो वठूं घिर जाओ। दिन बदन आयो और थे भातो हमें लेर आया बेटी री बात। भाभी बोली कि देवर जी, घणो घर में काम रो छाती कूटो है, इतनी बड़ी गवाड़ी है, इतना सारा डांडा है घर में, इतना सारा लोग है, सबरे पीसियो, बणायो, खायो, करियो, जद मोड़ो होगो। तो कांई बोली माता बीने सुनना। अरे मण पीस, माता बीन आप थोड़ा गा लो इसको। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ, मण पीस्यो मण। मणको तो रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। दौड़ी आई लार की लार लोरा देवरो। नैन ने छोड़ाई हींडे रोवतो। तो बोले देवर, घर में सबरो काम करती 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 आई, जित्ते मोड़ो हो गयो, रीस ना करना, जीम ले बेटी। तेजो जी बड़ा तपियोड़ा हा, बोले भाभी, फालतू की पंचायती करने की जरूरत ना, थारो भातो पाछो ले जा। सुबह रो आयोड़ो, दोनों को झगड़ो हो गयो। आई तेजा ने रीस जी, कीनो भाभी परकोप। भातो पाछो ले जा बावज, तेजो बोल्यो भोप। झगड़ो मामूली नी, तगड़ो हो गयो। दो बोल भाभी कह दिया, दो देवर जी कह दिया। देवर जी चुप, भाभी चुप। भाभी बोल दियो कि ओ देवर, घणी देर री सुण री हूं थारी बकवास। हुकम चलाणो तो थारो भाई चलावेला, तू कुण है? जीमणो तो जीमो, पड़ियो भातो। अब देखिए, गजब बात हो गई। मां पर क्यों करो, मां पर क्यों करो रीस लोड़ा देवर वो, लावे नी परणी ने बैठी बाप को। लावे नी परण्योड़ी बेटी बाप के। बेला छोड़ खेतां रे माही तेजो गधां ने चालो जी। अरे बेला छोड़ खेतां रे माही तेजो धरां ने चालो रे। बेला छोड़ खेतां रे माही तेजो गधां ने चालो जी। बावज रा बोल लागा कान। बावज रा बोल लागा कान जी। दोपारा घरां या आयो बेटा तेजा ओ। अरे के तो खाटी रे हळ री हाल। तेजो जी बळदिया छोड़ दिन बदणे हूं पहला घर आ गया। तो मां कह्यो कि तेजा पहले दिन ही गयो, थारे शरीर में खोट पड़ गई है, काम करने की नीति ना। तेजो जी आर बिचोणे माथे बिचोणो कर और पहुंच गया। मां को चिंता हुई, बोले कि पहले दिन गयो बेटो और पहले दिन इतनो तो कायर है नहीं, बाहर बात कांई। मां पूछ्यो कि बेटा कांई होयो, थारो बीजणो निट गयो, थारा बळदिया कोई दौड़ गया, कांई होयो? तेजो जी बोले, मां, पहला तो मने वो बताओ कि म्हारी सगाई कठे करी, ब्याव कठे कियो? वो तो बात कांई हुई? बोले, भाभी रा बोल जो है म्हारे काळजे में चुभे है, जब तक म्हारी परणी ने नी लेर आऊं तब तक पाणी नी पीऊंला। अब देखिए, ये माताएं बहनें भाई लोग बैठे, देवर भोजाई को झगड़ो हर घर में भाई साहब। परिवार टूटता है ना, तो उसका मुख्य कारण यही होता है। हाँ, कई लोग हंस रहे हैं, बोले उनकी खुद की बीती हुई बातें याद कर लो, अपने अपने मन की बात। वहां पर भी यही हुआ। किण म्हारी करी ही सगाई माता जरणी, किण तो परणायो पीळा पोतड़ा, काका बाबा करी ही सगाई बेटा तेजा, मामोसा परणायो पीळा पोतड़ा। ए कठे म्हारो ब्याव, ओ, ओ, कठे म्हारो ब्याव करायो माता जरणी ओ, किण गोर सूं हथ लेवो जोड़ी। काका बाबा गांव पनेर, रायमल जी मोटा सेण वो, बेटी पेमल। मन सूं करियो ब्यावड़ो, थारो बेटी पे मन सूं करियो ब्यावड़ो, थारो बेटी पे मन सूं करियो ब्यावड़ो। बस उसी बात को लेके तेजाजी ससुराल गए। है बाजू बीजणो। कठे तो पड़्यो है बीजू बीजणो। ए कठे तो बांध्या है मेला बोल माता धरणी ओ। कठे तो बांध्या है मेला बोल माता धरणी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। कठे तो पड़ी है हळ री हालड़ी। ओ, तड़के उठियो भोर। हळियो लीनो हाथ। आंटा वाळो पेर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मां। अरे देवां ने मना देता चाल्या कंवर तेजा ओ। अरे देवां ने मना चाल्या, चाल्या कंवर तेजा ओ। सोगन मनावे बेटो जा। सोगन मनावे बेटो जाट को। गेरिया बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। अरे गेरिया बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। धोकड़ी धोरों में बायो बाजरो। धोकड़िया धोरों में बायो बाजरो। तेजो जी खेत में गया। माता बहन सुणना, बहुत जोरदार सीटी आ रही। तेजो जी री माँ कहर भेज्या कि बेटा तू पहले दिन जावे, चिंता मत करजे, मैं तू जावे लारे भातो भेज देऊं, क्योंकि तने भूख घणी लागे। तेजो जी खेत में गया, दो चार ओळियां निकाली है तो भाता रो टाइम हो गयो। तो तेजो जी घड़ी घड़ी गांव रो जो मारग आवे बी गांव रे मारग री तरफ देखे कि माँ कयो कि भातो भेजो, माँ कयो, तो भाभी भातो लेर आवे कि नी आवे। और भाभी आई नहीं। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। अब देखिए भाभी आई मोड़ी। गहरो तपियो तावड़ो, गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। गहरो तपियो तावड़ो, गहरोड़ी भूख लागी ओ। तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो भाता री जोवे बाटड़ी। अरे बेल्या मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ। बेल्या मारा भूखा ऊभा रे बावज मारी है। कठे तो लगाई इतरी देर जी। अरे कठे तो लगाई इतरी देर जी। भाभी आई तो थोड़ी नजदीक आई। तेजा जी कयो कि भाभी सा जठे हो वठूं घिर जाओ। दिन बदन आयो और थे भातो हमें लेर आया बेटी री बात। भाभी बोली कि देवर जी, घणो घर में काम रो छाती कूटो है, इतनी बड़ी गवाड़ी है, इतना सारा डांडा है घर में, इतना सारा लोग है, सबरे पीसियो, बनायो, खायो, करियो, जद